लुधियाना पंजाब ती कछनखरालेन और असन नू इज्जकिरेन और अक्कुन एंग्है पद्दा तोतांग हके, फिर भी एन समाजन मा मुधरकिरेन और मा मुधरओन। ई लेखाम एकसानुम रअदर होते एंग्है कुँड़ुख़ भइरो, कुँड़ुख़ बहिन बगरो, देश नू विदेश नू असले हूँ बिनती नने, असले हूँ होमा पाड़े, ताकि आयो हूँ मेनो कि अकय खुशी मनो और एमा गे अकय खुशी बरओ। आ लेखाम बिनती नन्ते रओत, प्रार्थना नन्ते रओत। और अक्कुन चितरंजन दादस हूँ मुड़मा ती ई कत्थन तेंगा लगिकदस कि कुँड़ुख़ भइर बहिन रो एकसानुम रअदर मेना, एंग्है कुकरन और बरे ई रस्ता नू संगे संगे काओत बाच बाच तेंगा लगिकदस, बआ लगिकदस कन्नू हूँ, का जनी तब मेंदर का मा मेंदर, एन हूँ यूट्यूब नू ईरियन और दादासी लंबर इत्ता बाचन और अक्कुन कत्था कमचन और दादासी बले बले एंगा गे हौसला ख़क्खरा लेखा निमा गे हूँ ख़क्खरो पहें सोचे गे रे और नानो ते मेन संगे बओत की सोचे जिया काया नू 5 मिनट गे एकदम तंग मन ती हुरमी तरती एरे की एरे की सरना समाज हके बओत की बरना ही उपाय नने भई बगरो बहिन बगरो। और अक्कुन दादस फौजी नू 24 साल केरका रहचस और अक्कुन बरचस एम्है देशन रक्षा नंजस की अक्कुन सरना समाजन रक्षा ननोत। होरमय कुँड़ुख़ भई बहिन बगरो मिलरे जुले बआ बआ पुकारआदस और बआ लगिकदस। आ लेखा बहिन बगरो एरे की दव लेखा निरंकार नने जिया कायन जो भी कस्सा रई, लुभी रई, हिसगा रई, छल कापट रई, हुरमिन नोड़े गे आयो गुसन बरना ही कोशिश नने, आयो दिम नोड़ो और एम सोचते रओ, होले सोचतेम रही कालो, आंगे गे अमके सोचे और बारे दव लेकन ई सरना टोंका काओत और भजन ननोत, बिनती ननोत, आयो ही पूजा ननोत और धर्मेस चाला ही नामे नन्ते एकदम अंतिम ननोत की ओन्टा ओमा डंडी पाड़ोत, बिनती ननोत। आ लेखा एन ओन्टा ओमा आयो ही फुरकर का मेंजा नोर अक्कुन एंगा गे हूँ ई समाज बिसे नू डंडी पाड़ा तुकलियम गरे अमुलमा नंजकी रहचन एंगा गे और वीडियो गुट्ठी मा कमचकी रई, अख़आ बल्ला नना लगी रई, आ लेखन छमा ननके, गलती सलती मनो दी, और एंग्है तरती होरमारिन जय धर्मे, जय धर्मे, जय चाला। एन ओन्टा भजन पाड़ा लगी रई। ई सुंदर धरती नीने गारू कमचय एरा एरा। ई सुंदर धरती नीने गारू कमचर एरा एरा। एरा एरा जिया सारी अकय खुशी मानी। एरा एरा कया सारी। एरा एरा जिया सारी अकय खुशी मानी। एरा एरा कया सारी। ई छोटे कोहाँ जिया जंतु नूने दारू कमचय एरा एरा। छोटे कोहाँ जिया जंतु नूने दारू कमचर एरा एरा। एरा।